सीताराम गौंटनिन। सीताराम। सब बढ़िया? हाँ। अच्छा, ये बता, पठउहा ला हिंदी में का कथे? ए, पठउहा ला? हाँ। डबल मंजिल वाले घर हे, नी जानों। बताओ तो संगवारी हो, तुमन ह पठउहा ला का कथे हिंदी में? अउ अच्छा, ये बता कि झउहा ला हिंदी में का कथे? नी जानों जी। हैं? नी जानों। अच्छा, अउ गोरसी ला? ओहू ल नी जानों मैं, हाँ, छत्तीसगढ़ी में भले कही त बता दूँ, हिंदी में नी आय रे भैया मोला। गोरसी ला हिंदी में का कथे, नी जानस? हाँ। अउ खरेरा बाहरी ला? नी जानों। नहीं पता। अउ हमर माई लोगन मन ह, मतलब दीदी बहिनी मन ह एक ठन गारी देथे, तोर जौहर होय रे कहिके, ओकर मतलब का होथे हिंदी में? जौहर होय, सोचे लागी, बता दूँ, पर अभी नहीं पता मोला। का कथे ते बता तो संगवारी हो, आप मन का कथे, मैं तो नी जानों। हमर छत्तीसगढ़ी में कुछ कुछ शब्द ऐसे हे, है ना? हमर छत्तीसगढ़ी भाखा में कुछ कुछ शब्द मन ऐसे हे जेकर हिंदी में अनुवादे नहीं है। जैसे कि पठउहा हे, झउहा हे, खरेरा बाहरी हे, अब गोरसी। कइसे हमर संगवारी मन जानत होही ता, बताओ तो संगवारी हो, आप मन जानत हो ते। अब जानत होही हमर संगवारी मन, ते मन बताही, है नहीं? मैं तो नहीं जानूँ। बाकी मोला लगथे कि ये शब्द मन ह सिर्फ छत्तीसगढ़ीच में हाबे। पठउहा, झउहा, खरेरा बाहरी, अउ का केहेंव, गोरसी।